Presented by Aishwarya Music Maithili। बोला बोला देवघर वाले बाबा की। जवा ढाई ले भाई भोरवा रानी भैरा के कटोरवा जवा ढाई ले भाई भोरवा सिरावा झुकैहा हो सैया भोले बाबा के मंदिरवा में रानी भैरा के अच्छा रानी भैरा के कबारवा में जवा ढाई ले भाई भोरवा में रानी भैरा के कबारवा में जवा ढाई ले भाई भोरवा में दोनों कांधे पर कमर लेके जेबे बाबा के दुआरवा में रानी भैरा के रानी भैरा के कटोरवा में जवा ढाई ले भाई भोरवा में रानी भैरा के कटोरवा में जवा ढाई ले भाई भोरवा में सच्चे में चलबै ना। बोला बोला बाबा गरीबनाथ की। जवा ढाई ले भाई भोरवा रानी भैरा के कटोरवा जवा ढाई ले भाई भोरवा भोले बाबा के बन के पुजरिया हो बन के जइबै हम गेरुआ रंग सरिया हो रानी बोल के जेबे नहरा अच्छा भोले बाबा जी होई तही सहारा बाबा के महिमा गमा पार छे अच्छा हमर बात सुनो सैया कौर धरी लेबै बहिया भंग के गोला लेके जइबै हमें झोरावा में रानी भैरा के कबारवा में जवा ढाई लेबै भोरवा में रानी भैरा के कबारवा में जवा ढाई लेबै भोरवा में रानी भैरा के कबारवा में जवा ढाई लेबै भोरवा में अरे चला बोला बोला देवघर वाले बाबा की। जवा ढाई लेबै भोरवा रानी भैरा के कटोरवा जवा ढाई लेबै भोरवा मोनू माइकल सैया बम बहन जइहा हो उषा यादव के संग ही में चल जइहा हो भोले बाबा छथिन ऑर्डर दहानी हिनकर चल छै अजबे कहानी सुनै छला। अरे हाँ हो अब हमर सुना छे सावन के महीना सैया छूटे न पसीना चढ़े सुइया पहरवा में रानी भैरा के कबारवा में जवा ढाई लेबै भोरवा में रानी भैरा के कबारवा में जवा ढाई लेबै भोरवा में रानी भैरा के कबारवा में जवा ढाई लेबै भोरवा में अरे चला। ऐश्वर्या डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो समस्तीपुर।